परदेसी के मया जुलुम होई गे, हाय रे, हाय रे, हाय रे, मया दे दे रे, मया ले ले ना, मया दे दे गा, मया ले ले ना। ए संगी रे मया के जादू चला दिए ना। जइसे फंसथे जाल म मछुरिया, अइसे मोला फंसा दिए ना। ए संगी रे मया के जादू चला दिए ना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर और आप मन ह देखत हव हमर यूट्यूब चैनल मनोहर पटेल। और आप जम्मो झक ला पता है कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप सबके बीच म लाथन, रूबरू कराथन। ओखर मन के सोर संदेश आप सबके बीच म हमन ह लेके आवते रहिथन। त संगवारी हो, अभी हमर साथ म छत्तीसगढ़ी लोक गायिका हवय नीलू डोंगरे जी, जेखर मन से अभी हमन ह गोठ बात करबो और जानबो कि संगीत के ये रद्दा ला कइसे धरिन, संगीत से कइसे जुड़िन हवे। तो डोंगरे जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल म स्वागत हवय, जय जोहार हवय। जय जोहार संगवारी मन ला। और डोंगरे जी, आप मन ह सबसे पहले तो हमर दर्शक मन ला एक आक सुग्घर असन गीत सुना रहिथे, फिर हमर जो गोठ बात हे ला सरलघा अभी हमन ह आघू बढ़ातेन। अभी मोर एल्बम आत हे, ए संगी रे मया के जादू चला दिए ना, ओमा दू लाइन सुनात हंव। जी, बिल्कुल सुना रहिथेव। ए संगी रे मया के जादू चला दिए ना, जइसे फंसथे जाल म मछुरिया, अइसे मोला फंसा दिए ना। ए संगी रे मया के जादू चला दिए ना। जी, बहुत ही सुग्घर आप मन के ये अवइया गीत है। तो डोंगरे जी, हमर दर्शक मन ला आप मन ह बताथे कि आप मन के रहना कहाँ होथे, आप मन के जिला कहाँ पड़थे? मैं ह अभी रहिथौं बिलासपुर म, जरहाभाठा मिनी बस्ती, अउ मोर मइके हे गुंजेरा, जिला बेमेतरा। अउ मोर उहाँ पूरा परिवार हे, माँ बाप सब संगीत लाइन में हे। ओखर माध्यम से थोड़ा थोड़ा करके मोला सिखाइस। ओखर बाद म मैं थोड़ा थोड़ा करके थोड़ा आगे बढ़ गेंव। अउ भगवान से दया करत हौं, अउ सब संगी संगवारी से दया करत हौं कि भाई आगे बढ़ाव। अब बस तुहरे भरोसा हे। अच्छा, तो जैसे आप मन ह संगीत म आघू बढ़े हव और आप मन ह बतात हव कि आप मन के परिवार म एक संगीत के माहौल रहिस हवय, जेखर से आप मन देखे सीखे अउ आघू बढ़े हव। तो जैसे आप मन ह संगीत के रद्दा ला धर लेव, फिर आघू बढ़े, तो आप मन के बहुत सारा प्रोग्राम भी होही और रिकॉर्डिंग भी होही। तो पहला रिकॉर्डिंग कहाँ हो रहिस, आप मन ह कब कराए रहे हो? और आप मन के मंच भी चलथे, तो आप मन के पार्टी के बारे में बता रहिथे, कैसे टाइप के प्रस्तुति रहिथे? मैं चलात हौं बिलासपुर म पार्टी, ओखर नाम हे सुर छत्तीसगढ़। मैं खुद के अपन टीम चलात हौं। अच्छा। अउ मोर रिकॉर्डिंग होए हे रायपुर म भोला भैया के यहाँ, पहला रिकॉर्डिंग। ले ना चूरी पहिरा दे मोला गा, ले ना चूरी पहिरा दे मोला गा, मन मोहना राजा मोर, आ ना चूरी पहिरा दे मोला गा। ये वाले गीत ह भोला भैया यहाँ रिकॉर्डिंग होए हे। अच्छा, और जैसे आप मन के अभी गीत संगीत के बात करिन, तो कतेक सारा आप मन ह गीत संगीत रिकॉर्डिंग करवा चुके हव, कतेक एल्बम कर चुके हव? लगभग 100-150 मार्केट में भी चलत हे, अउ अभी आने वाला हे नया नया एल्बम। हाँ। और आप मन के सबसे ज़्यादा कौन सा गीत ह चलिस हे और आप मन के पॉपुलर होइस हे, जेखर से आप मन ला पहचान मिलिस हे, बताए रहितेव? मोर गीत हे परदेसी के मया जुलुम होइगे, वो गीत पॉपुलर हे अउ मार्केट में हे। अच्छा, तो एखर बारे में हमर दर्शक मन ला बता रहितेव कि एखर रचना कैसे होइस हे और गा के भी सुना रहितेव। एखर रचना हे, एला मोर चाचा जी ह करे हे, ओला मोला गवाए हे। मतलब मोर चाचा जी रचना करथे, मोला देथे कि बेटा ये गाना ल गा, तो मैं ओला गाथंव। अच्छा, हमर दर्शक मन ला सुना रहिथे आप मन के ये गीत। हाँ। परदेसी के मया जुलुम होई गे, हाय रे, हाय रे, हाय रे, मया दे दे रे, मया ले ले ना, मया दे दे गा, मया ले ले ना। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत हे। और आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा के बात करें त आप मन हा बताए रहिथे, और आप मन के स्कूल लाइफ म आप मन हा कैसे टाइप के रहे, संगीत के प्रति आप मन के रुझान बताए रहिथे? अब पढ़ाई लिखाई म थोड़ा ध्यान कम रहिस हे, काहे के संगीत लाइन म ध्यान रहिस हे। और जब भी कार्यक्रम स्कूल म कुछ भी होत रहिस हे, फंक्शन, तो मैं मोर गुरुजी मन ला मोर वॉइस बहुत अच्छा लगत रहिस हे, तो मोला तो सिर्फ गाना ही गवात रहिस हे। हाँ। और आप मन ह अपन गुरु कोन ला मानथव, जेखर मन से आप मन ह सीखे हो, आगू बढ़े हो, और आप मन के प्रेरणा स्रोत कोन हे, बताए रहिथे? मोर गुरु हे उत्तम बंजारे मास्टर हे, मोर चाचा जी हे। हाँ। और जैसे अभी आप मन ह छत्तीसगढ़ी प्रोग्राम भी करथा, तो बता रहिथे कि आप मन ह कैसे टाइप के प्रस्तुति देथव, का भाव रहिथे आप मन के मंच म? पूरा छत्तीसगढ़ी वेशभूषा हे, मतलब जो जो छत्तीसगढ़ी म जो नहीं दिखे, जो मंच म नहीं दिखाए जाए, आजकल के जो मंच होथे, वो मंच म नहीं दिखाए जाए, वो प्रस्तुति हमन देथन। छत्तीसगढ़ी पूरा वेशभूषा, नांगर, खुमरी, रापा, गैती, ये सब हमन उपयोग करथन। और अभी तक आप मन ह अपन कहाँ-कहाँ प्रस्तुति दे चुके हे, आप मन के मंच कहाँ-कहाँ कर चुके हे, बताते हो? मोर पहली मंच हे चक्रवाय, मारो के पास लगे हुए हे, वो भी जिला बेमेतरा म आथे। वहाँ पहला मंच हे। ओखर बाद धीरे धीरे अब कम से कम मैं 6 साल के रहे हूँ, जब से मंचिंग कार्यक्रम देत हूँ, तो सबले पहली मोला याद हे कि मैं चक्रवाय म दिए हूँ। अच्छा, और आप मन के एज के बात करें तो बता रहिथे कतेक आप मन के एज हे और कब से आप मन ह ये संगीत से जुड़े हुए हो, कतेक साल हो चुके हवय? मोर अभी मैं 6 साल म चालू कर दिए हूँ संगीत लाइन ला, और अभी मोर एज होथे 35, 35 साल होथे। अच्छा, और अभी तक आप मन ह कौन कौन कलाकार मन के साथ म, गायक मन के साथ म अपन आवाज़ दे चुके हवा? मैं रामकुमार पोर्ते के साथ म गाए हूँ, अउ ऐसे बहुत कलाकार हे, मोहन बघेल के साथ म गाए हवं, जनक राम साहू के साथ म गाए हवं। ऐसे हवे बड़े बड़े कलाकार, ओमन मोला मौका दिए हे गाए बर। हाँ। और डोंगरे जी, जैसे आप मन ह छत्तीसगढ़ी लोक कला मन से जुड़े हुए हव, और छत्तीसगढ़ के जो अभी हमर छत्तीसगढ़ म नंदावत हे, इसे वेशभूषा ले लेके अपन गीत संगीत के माध्यम से आप मन ह आगू बढ़ावत हव, जीवित रखत हव, तो आप मन ला कैसे लगथे जब आप मन ह संगीत के लाइन म हव और आप मन ला साथ ही साथ दूर दूर आए जाए ला, अपन से बड़े कलाकार मन से आए जाए के मौका मिलथे, सीखे के मौका मिलथे, कैसे टाइप के आप मन ला अनुभूति होथे जब आप मन ह ये संगीत के लाइन म हव तो? अब हमन बड़े बड़े कलाकार के साथ म अगर आना जाना होथे तो खुशनसीब ए, बहुत अच्छा लगथे। अउ जो भुला गए हे, ओ मन ला हमन प्रस्तुत करथन। हमन नहीं भुलान, हमन छत्तीसगढ़ के हन तो छत्तीसगढ़ी ले कभू नहीं भुलान। और डोंगरे जी, आप मन के घर परिवार के बारे म भी बता रहिथे, आप मन के घर परिवार म कौन कौन हवय, वो आप मन ला फैमिली सपोर्ट कैसे मिलथे? मोर फैमिली सपोर्ट बढ़िया हे, मोर सास हे, मोर ससुर हे, सब हे, ननंद देवर सब हे, अउ मोर आदमी हे। मोर आदमी सबसे ज़्यादा मोला सपोर्ट करथे। जब से मैं ससुराल आए हौं, जब से मोर आदमी ह हर चीज़ के सपोर्ट करथे। अउ वो भी कलाकार हे, ढोलक बजाथे, वो हमेशा मोर सहयोग करथे अउ साथ देथे। अच्छा, और आप मन ह ये संगीत लाइन के गायकी के अलावा अउ कुछु करथव, बता रहितेव? अब छोटे से स्टूडियो डाले हे, ओखर नाम हे वीणा म्यूजिक। अब दोनों झने वही म काम करथन। हाँ। तो डोंगरे जी, एक आध सुग्घर असन गीत आप मन ह हमर दर्शक मन बर अउ सुनाए रहिते, फिर आप मन से हमन ह विदा ले रहितेन। हाँ। मयारू राजा हो गे गा परदेसिया, मयारू राजा हो गे गा परदेसिया। तोर सुरता मा मैं हा, तोर सुरता मा मैं हा, रोथों दिन परदेसिया। जी, बहुत ही सुघर आप मन के बिरहा गीत है डोंडरे जी। और जतेक भी दर्शक आप मन ला देखत हे, सुनत हवय और आप मन के गीत संगीत ला पसंद करथे, जतेक भी संगीत प्रेमी हे, ओखर मन से आप मन ह और कुछु कहना चाहा, कुछु अपील करना चाहा, कुछ मैसेज देना चाहा? बस यही संगवारी मन ले दुआ हे कि भाई, अब छोटे से छोटे कलाकार मन आगू बढ़त हे, हमू ला सहयोग देवा, अउ लाइक शेयर करव, कमेंट करव के छोटे हन, वो आगे बढ़े हमर गीत मन। बस यही दुआ हे संगवारी मन ला। जी, और आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन ह अपन जो संगीत के सफर रहिस हे, अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच म रखे हे, के लिए भी आप मन ला धन्यवाद हवय। अब मोरो धन्यवाद हे। जय जोहार। और संगवारी हो, आप मन ह देखत रहे हो, अभी हमर साथ म रहिस हे, हमर पहुना रहिस हवय नीलू डोंगरे जी, जो मन ह अपन जो संगीत के सफर रहिस हे, हमर बीच म रखिन हे। और आप मन ला पता हे, हम अपन चैनल के माध्यम से इसी नवा से नवा और जुन्ना से जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन के सोर संदेश लात रहिथन आप मन के बीच म। तो आप मन हमर चैनल म नवा होहो तो चैनल ला सब्सक्राइब कर ले हव, बेल आइकन ला भी दबा ले हव, जेखर से आप मन ला नवा नवा वीडियो के अपडेट ह मिलते ही रही। तो चलो संगवारी हो, फिर मिलबो कोनो नवा पहुना के साथ ऐसे ही गोठ बात करते हुए। तब तक ले आप जम्मो झक ला जय जोहार हवय, जय छत्तीसगढ़।